मनुष्य देखी पार ना थका हो जा मोर भूल मते मते क्षमा कर देबे। अरे ए लोकर कथबार्ता मत चिन्हा चेना लगुची कथा शुणी सारिबा परे मो मन भितरे कौन गोटे हो जाऊची के तुमे नहीं शांति तमे तमे मते चिन्ह पारुन चिन्ह पारिबिनी केमिति अरे मु पर तुम स्वामी जगादास तमे बंची जा तमे मो पाखा को फेरी आसी जा ए सब मो सपन देखनी तो आज देख मो हाथ रे शंखा नहीं मो मथारे सिंदूर नहीं न थाऊ अरे न थाऊ से शंखा सिंदूर ए धड़ा शाड़ी रे भी तुम आज बहुत सुंदर देखा जाउछ। एमिति कथा कही मते मारी दियोनी मो नुहे बरं तमे मते मारी देइछ कौन करे थांती मु केते बुझेइली तो बापा बंची चंती हेले सी मो कथा जमा शुणिलानी जोर करी मते विधवा करी देला। भलो करछ शांति भलो करिछ गोटे मोला मोर्स पाए तुमे काहे कि बा सिंदूर पिंधि थांत हेले शांति मो झीर रूप केमिति अछि ताकू देखिबाकू मो मन भारी विकल होउछि ताकू टिके डाकी दियो मु ताकू टिके देखिबी कौन करे थांती से काली प्रसाद लोक माने रूपा को आम ठारू अलग करी देले सी भी कौठी अच्छी केमिति अच्छी मु जाने ना। ए भगवान शांति तब मोर एसब कथा शुणी सारा परे मो रक्त निया लगी जाउची से हरामजादा काली प्रसाद मो सुना संसार को चुना कर देछि छाड़ीबिनी मो ताको छाड़ीबिनी ताको मारी देबी हाँ मु ताको मारी शेष कर देबी। कथा सुना एते वर्ष परे तमे मो पाखा को फेरी आसीच तमे मो पाखरे रहिब मते शंखा सिंदूर पिंधे सधवा बेशरे सजेई दब नाई साथी नाई मु एठी रही पारिबिनी मु एठी रहिले मु बचिबा जानी से काली प्रसाद पुणी मते मारी दब नाई साथी मु एठी रही पारिबिनी तमे सबुदिन एमिति मु फेरिबा जाए विधवा बेशरे थियो हाँ शांति तमे मते छाड़े जाई परिबनी हाँ तमे मते छाड़े जाई परिबनी। माँ से लोग के ता सहित तो संपर्क कौन कहब ता सहित तो संपर्क कौन अरे से परा नहीं नहीं हो माँ एमिति अटकी गलु कहीं ताहले मो भाभी रे जे बापा मरीगला परे ए लोक सहित तू पाप संपर्क रखिचु नहीं ए बयस तू प्रेम करुचु तो गोटे चरित्रहीन अबे फेर कहीं अबे जा जा बे जा कहूँ
ଚନ୍ଦନ ମୋ ସାମ୍ନାରେ ତାଙ୍କ ଉପରକୁ ହାତ ଉଠାଉଛୁ। ଆରେ ତାଙ୍କ ସହିତ ମୋର ସମ୍ପର୍କ କ'ଣ? ତୁ ଜାଣିଲେ ତୋ ମୁଣ୍ଡରେ ଆକାଶ ଛାଡ଼ି ପଡ଼ିବ, ସହି ପାରିବୁନି ତୁ। ଆରେ ଯା, ପାରୁଛୁ ଯଦି ତାଙ୍କ ପାଦ ଧରି କ୍ଷମା ମାଗ। ଆରେ ଯା। ଯାଇଛନ୍ତି ନାଇଁ, ପିଲା ଲୋକଟା କିଛି ନ ଜାଣି ହାତ ଉଠାଇ ଦେଇଛି। ଏଥିରେ ତାଙ୍କର କିଛି ଭୁଲ ନାହିଁ। ଯାଉଛି, ତାହେଲେ ମୁଁ ଆସୁଛି। କଣ ଅଛି ତମରରେ? ସେ ଲୋକର ପରିଚୟ ମତେ ଦଉରୁ କାହିଁକି? କିଏ ସେ ଲୋକ? ତା ସହିତ ତ ସମ୍ପର୍କ କଣ? କହୁ ବା, କହ, ତତେ ମୋର ନାଇଁ ରେ, ମୁଁ କିଛି କହିପାରିବିନି। ଅପେକ୍ଷା କର, ଏହାର ଉତ୍ତର କେବଳ ସମୟ ଦବ। ତାପରେ ଜାଣିବୁ ତାଙ୍କ ସହିତ ମୋର ସମ୍ପର୍କ। ହଁ, ତାଙ୍କ ସହିତ ମୋର ଏମିତି ବି କିଛି କଥା ମନରେ ଥାଏ, ଚାହିଁଲେ ବି ତାହା ପାଖେ କହି ରହୁଏ, ଚାହିଁଲେ ବି ତାହା ପାଖେ କହି ରହୁଏ। ସାତ ଜନ୍ମର ପରା ସମ୍ପର୍କ ଇଏ ବନ୍ଧା ହୋଇ ରହିଥିବ ମରିବା ଯାଏ, ବନ୍ଧା ହୋଇ ରହିଥିବ ମରିବା ଯାଏ। ପୁଅ ଜାଣି ପାରୁନାହିଁ ନିଜ ବାପାକୁ ଡର, ମା ବି କହିପାରୁନି ଏଇ ପର ବାପା ତୋର। ସ୍ୱାମୀ ଥାଇ ବଞ୍ଚୁଛି ସେ ବିଧବାର ରୂପ ଧରି। ମୋ ଭାଗ୍ୟ, ମୋ ଭାଗ୍ୟ, ମୋ ଭାଗ୍ୟ ଖେଳୁଛି ଟୋକା ଭଉଣୀ, ମୋ ଭାଗ୍ୟ ଖେଳୁଛି ଟୋକା ଭଉଣୀ। ପଚାରିଲେ ବି ମୋ ମା ସେ ଲୋକର ପରିଚୟ ମତେ ଦଉନି କାହିଁକି? ଯେତେ ଯାହା ହେଲେ ବି ସେ ଲୋକର ପରିଚୟ ମତେ ଖୋଜି ବାହାର କରିବାକୁ ପଡିବ। ହଁ, ମତେ ଖୋଜି ବାହାର କରିବାକୁ ପଡିବ। Yes!